2-4 दिन उ बात कल से निर्जा से फिर उहे रहन धैले बिया कि अरे 2-4 दिन उ बात कल से निर्जा से फिर उहे रहन धैले बिया। हमरा पूरा यकीन होता रे भैया उ कोनो दूसरा के पटैले बिया। बन गई सारा भी हम तोहरे चलते ये रानी। तो बस भाई लोग निरंजन शायरी वीडियो यही खत्म करते नहीं। आई होप की वीडियो देख के तुम लोग को बहुत अच्छा लागल हो। अगर अच्छा लागल हो तो लाइक कर दियो, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर दियो। अगर अपना नाम के शायरी वीडियो बनवाल चाहता रहा तो नीचे कमेंट कर दियो। मिलल जी फिर से बयान, तब तक के लिए बाय।